दुनिया वाले काकरो हाथ के कलाई में काकरो नाम के गोदना गोदाय से काकरो हो जातिस ना गंगा, तो प्यार मोहब्बत में कोई धोखा नहीं खातिस गंगा। गंगा, ये प्यार मोहब्बत के रास्ता बेकार हे गंगा। ते बड़े घर के लइका अस गंगा, अउ मैं गरीब किसान के लइका हूँ। आज तोर मोर तालमेल नहीं हो सके गंगा, ओकरे सेती आखिरी बार समझात हूँ, आकाश ला भूल जा, भूल जा, भूल जा, भूल जा गंगा। वाह आकाश, लेकिन मैं तो तोला अपन मन मंदिर में बसा के रखे हों ना आकाश। नहीं गंगा। आकाश, अउ तैं बोलथस गंगा मैं तोसे प्यार नहीं करों अइसे करके। वाह आकाश, अगर तैं मोसे प्यार नहीं करबे ना, तो मैं अपन जान दे दूँ आकाश। ये नहीं कहती प्यार मत करना किसी मुसाफिर से, एतबार मत करना। परदेसी, परदेसी जाना नहीं। परदेसी, परदेसी जाना नहीं। मुझे छोड़ के, मुझे छोड़ के, मुझे छोड़ के, मुझे छोड़ के। परदेसी मेरे यारा, वादा निभाना, मुझे याद रखना, मैं भूल न जाना। मुझे छोड़ के, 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 मुझे छोड़ के। वाह, वाह, क्या दर्द है छोरी तेरे आवाज में। राजश्री खाबे वो। चुप बेवकूफ। अउ तेहा नड्डा खाबे वो। गंगा, ए गंगा। हाँ जी। आज तो ते मोला बइहा पगला दीवाना बना डरे गंगा। का? हाँ गंगा, तोला का लगथे गंगा कि आकाश तोर से मया नहीं करे गंगा? वाह जी। गंगा, मैं तो तोला जब ले स्टेशन में देखे हूँ ना गंगा, हाँ। उही करा तोला दिल दे बइठे रहे हूँ गंगा। वाह आकाश। मगर मैं तो ये जानना चाहत रहे हूँ कि ये गंगा के दिल में आकाश के लिए जगह है कि नहीं है करके गंगा। आकाश। हाँ गंगा। ते मजाक तो नहीं करत हस ना आकाश? ये मजाक वाले बात नो हे गंगा। जतका मया ते मोला करथस ना गंगा, हाँ। ओकर से कई गुना ज्यादा मया मैं तोला करथों गंगा। मैं कैसे भी क्या करथों आकाश? मैं तो ये जानना चाहत रहे हूँ गंगा, हाँ। कि वास्तविकन में गंगा के दिल में आकाश के लिए प्यार है कि नहीं है करके गंगा। हाँ गंगा। तेकरे सेती का कथों आकाश? का कथस गंगा? I love you Akash. I love you Ganga. I love you नीलू। ए नीलू, तोर दाई ल बताहूँ वो। सुनत हस गंगा? हाँ जी। मैं तोला जब ले स्टेशन में देखे हूँ ना गंगा, हाँ। तब ले मोला तोर सन अब्बड़ मया हो गे हे गंगा। वाह पगला। हाँ गंगा, एकरे सेती का कथों गंगा? का कथस? बइहा बनाए मोला वो, गंगा बनाए मोला वो। बइहा बनाए मोला वो, पगला बनाए मोला वो। गंगा। हाँ जी। आज एक हफ्ता के छुट्टी लेके मैं घर जात रहेंव गंगा। वाह जी। मगर बहुत समय ला ही कर बिताड़ रहेंव गंगा। आज मोर माँ, मोर पिताजी मोर घर में इंतजार करत होही गंगा। मोला घर जाए बर पड़ही जी। आकाश। हाँ गंगा। ते घर जाहूँ करके बोलत हस ना आकाश? हाँ गंगा। लेकिन आकाश, ते घर जाए बर तो जाबे आकाश, लेकिन ते गंगा से मिले के बहाना जरूर आ जाबे ना आकाश। ते कैसे बात करत हस गंगा? हाँ। जैसे आज वो पानी बिना मछली नहीं रह सके ना गंगा, वैसे आकाश तोर बिना नहीं रह सके गंगा। वाह जी। काली इही जगह अउ इही समय में मैं तोर सन मिले बर जरूर आहूँ गंगा। ठीक है आकाश। ठीक है गंगा, मैं जात हूँ गंगा। बाय गंगा। बाय आकाश। संगी रे का होगे मोला। कोन रे मोर धक्का दिस ते हरे? उही दे भागा डांगो हरे। ओ, ये जो कलारी कोकड़ा है ना, बड़े जाने में बहुत भाव खाथे। आ भला, आ भला। कहाँ के बेगे बे? कहाँ के बेगे रे? पैसा ही पैसा। पैसा, पैसा। क्यों रे पागल, तेरे को चैन आता है कि नहीं रे, इडियट? और ऊपर से मेरे पर्स को छीन लिया, तो मेरे आदमी पागल कहीं का। ए बाघ, बेग तोरे। तो क्या रे? तोर हरे। तो क्या? ए धर डार, धर। अरे पागल, उसको जल्दी उठा कर ला, ला दे कि नहीं रे? ला रे। ए फेंके, लानी सकस। लाना रे। जल्दी उठा कर दे उसको। पागल कहीं का, ते ठीक है नहीं रे, इडियट? क्या बोली मैं रे? का का थिकड़ी बड़ी थिड़ी बड़ी थिड़ा बड़ी। अरे, अरे पागल, उसको उठाकर मेरे हाथ में दो बोली। क्या दे दी रे बेवकूफ? अच्छे से देनी आती कि नहीं रे? धर वो। ज्यादा बात करथस। हमन कोन अन जानथस? कौन हो? मैं हरों मंत्री। अच्छा। अउ मैं कोन हरों जानथस? कौन हो? मैं हरों दरोगा। अच्छा। अरे ओ लड़की। हाँ। बहुत घमंड है तेरे को। तो क्या? तेरा दाऊ जी का नाम बताऊंगा ना। हाँ। तेरा फड़फड़ा के मर जाएगी। अरे बता तो जरा, तुम्हारा दाऊ कौन है? हमारा दाऊ जी का नाम है हाँ। दाऊ धर्मदास सिंह। Oh my God। दरोगा। हाँ। ये लड़की हंसने लगी यार। हंसी मतलब? फांसी। अब फांसी मतलब? लेकिन यार, ये लोग मेरे को नहीं पहचान रहा है, लेकिन जाकर जरूर मजा चखाना पड़ेगा। अरे ओ दरोगा, यहाँ किस लिए आए हो रे? हमन ना? हाँ। ओ गंगा ला लेगे बर आहन। अच्छा, गंगा को पहचानती है? ना, हमन तो नहीं जानन ना रे, उही लेगे बर आहन, नहीं देखे हन नहीं रे। अरे, गंगा मेरी खास सहेली है। खास सहेली? हाँ। त चल न बताबे, वो हमन लेगे ला हमन ला। अच्छा, गंगा से मिलोगे? मिलबो। सामने आइए। और उस पर देखिए, गंगा बैठी हुई है। वाह, हाँ। अरे मंत्री। हाँ। वो गंगा कैसे डोकरी बरोबर दिखथे रे? अरे पागल। हाँ। मैं उस लड़की को नहीं बोली रे। त केदे ला कथस वो? और पीछे देखिए कौन खड़ी है। हाँ, ते अच्छा। गंगा अस वो। अच्छा, ते गंगा अस वो? तो क्या? कस वो गंगा? हाँ। तोर भैया ला देखथों त यहाँ मोटा हे। तो फिर? अउ ते कैसे आरू काड़ी बरोबर हस वो? तो क्या हुआ रे बेवकूफ? तो वैसे ते काला खाथस गंगा? अरे मैं तो चावल रोटी खाती हूँ, चावल और रोटी। चावल रोटी? हाँ। ते रोटी मत खाए करो। तो? ते बॉयलर के पोटी ला खाए कर। चुप बेवकूफ। ओ हमको अच्छी नहीं लगती यार। अच्छी नहीं लगती? हाँ। मतलब ये हा खाए हे। अरे पागल, मुर्गी तो देखने में अच्छी नहीं लगती, हाँ। तो खाने में क्या अच्छी लगेगी रे? ऐसे मतलब नहीं खा है। सुनते हो दरोगा? हाँ। जाने के लिए कुछ व्यवस्था है? हवे ना। क्या है? गाड़ी है, फिर पंचर हो गए ना रे। पंचर हो गए गंगा। पंचर हो गए? गाड़ी लानत रहेन वो। हाँ। आधा बीच में पंचर हो गए। तो सुधारना चाहिए ना। हाँ। तोर भैया ह तो पैसा ला नहीं देवो, हमार तो 2-2 दिन के तनखा बाँचे हे। क्या? हाँ। पैसा नहीं दिए? कहाँ देते? चलो कोई बात नहीं, मेरे से ले लो थोड़ा। हाँ। ओ, 500-500 के बड़े बड़े नोट, कैसे नहीं है आनी बानी गोठ रे? हव रे, एला ते धर, एला मैं बे पिए और सुनते हो दरोगा? हाँ। इस पैसे को पकड़िए ना। एला? हाँ। ये पर्स हे वो? तो क्या? ये हमें गुलेन छोरोही कहा। चुप पागल। और सुनते हो, जाते जाते कुछ गीत वगैरह सुना देता ना, तो बहुत ही मजा आ जाता यार। अच्छा, गाना? हाँ। हाँ, चल। चलिए। बइहा बनाए मोला। अरे दादा, ये क्या गाना गा रहे हैं यार? ये वाले गाना सुन के ना मुझे किसी की याद आती है। का करूं? अरे किसी की याद आती है यार। सुनते हो, ये वाले गाना नहीं गाने का, कुछ अगला वाले गाना गा दो ना। अरे मंत्री, अगला वाले कथे रे? ओला पगला गा के चल दिस ओ। अरे पागल, हाँ। ये अगला पगला नहीं रे, दूसरा वाले गाना बोली। दूसरा वाले? तो? चल। देखे रहेंव तोला गाड़ी फेरे। भैया, पाँव परत हों भैया। गंगा बहन। हाँ भैया। ते का काम करत हस? अरे जो हमर खानदान में हमर पूर्वज मन नइ करे हे, ते वो काम करत हस? भैया, मैं तो तोर पैरी में छुअत हों ना भैया। वही तो बात गंगा बहन। हाँ। अरे हमर पूर्वज मन भाई अपन बहनी से गले से गले लगथे। भैया। खुश रह मोर बहनी, खुश रह। गंगा बहन। हाँ भैया। अउ तोला आए में कोई तकलीफ तो नहीं होइस? तकलीफ काबर नहीं भैया। काबर? वैसे तो मैं पैदल ही आए हों ना। का? हाँ भैया। इतना बड़े दाऊ के बहिनी, ते पैदल चल के आस? हाँ भैया। मतलब ते थक गे होबे गंगा बहन। हाँ। जा कुर्सी में आराम कर ले। ठीक है भैया। अबे पागल मन कहाँ हे करब? अरे मंत्री। ओए। ए ती आ रे। मैं इक्की जात हों गा। कहाँ भाई? इक्की। तो जा, तोर नौकरी घला जाही। हाँ, दाऊ जी, मोला नौकरी ले झन निकालो दाऊ जी। मोर नान नान लोग लइका हे दाऊ जी। अब समझ में आइस? तुही बर तो मोर दाई ददा हो दाऊ जी। सही बात। अउ तुही बर मोर डौकी लइका। दो पैसा मोर का काम करथस। अरे तोर परिवार चलत हे, माँ बाप बोले ठीक, परिवार। मोर नौकरी झन निकाल दाऊ जी, तोर पाँव परत हों दाऊ जी। ठीक हे मंत्री, ठीक हे रे। महूँ पाँव परत हों दाऊ जी। खुश रहो रे दरोगा। कैसे रे मोर गंगा बहिनी, ते कैसे लाए जी? ओला? हाँ। ओला रेंगात लाने हन दाऊ जी। त गाड़ी कहाँ रे? वाह, गाड़ी लेगे रहेन दाऊ जी, पंचर हो गे ओ तो। त का पैसा नहीं रिहिस बनाए बर? ओ कहाँ पैसा से बनथे दाऊ जी? त कहाँ से बनथे? ओ तो टीव अउ सुलोचन से बनथे। टीव अउ सुलोचन से। त पैसा रही तभी बनही ना रे पागल। दाऊ जी, ओ पैसा के तो मंत्री दारू पी दिस दाऊ जी। आधा आधा बस मारे दाऊ जी, फेर चखना बर पैसा च नहीं पुरिस। एकदम करारी दे रहे दाऊ जी। नमक ला चाटे हन न रे। हाँ। त मोर गाड़ी कहाँ रे? गाड़ी लाए हन ना। कैसे? रेंगात। पैसा रही तेकर दारू पी दे। पी दे। फेर गाड़ी ला रेंगात लाने हो। लाने हन। रेंगात लाने। वाह रे दिमाग वाले पागल हो। अरे मंत्री। हाँ दाऊ जी। एक काम करबे। हाँ। बहुत दिन के बाद मोर गंगा बहिनी मोर हवेली में आहे। आहे। त मोर बर अउ मोर गंगा बहिनी बर दो कॉफी लाबे रे। अभी लाय जात हों। जल्दी ला रे मंत्री। गंगा बहन। हाँ भैया। चला बैठ जा गंगा बहन, साथ में बैठ के कॉफी पीबो बहना। ठीक है भैया। बैठ जा बहन। दाऊ जी। हाँ जी। ये ले कॉफी। दे रे। आप ह दू ठन केहे हो, एके ठन मिलिस त एके ठन ला। दाऊ जी, मोर दू दिन के हाजिरी बाचे हे दाऊ जी। आज हमर गांव मेला मड़ई होइस हे। ओ पैसा ल दे रहिते ना दाऊ जी, मोर लइका बर चड्डी ले रहितेंव। त ये का हे रे? कॉफी। अब मैं तोला का मंगा रहे हों? कॉफी मंगा रहे दाऊ जी। अरे पागल, हाँ। ये लइका मन के पढ़े लिखे कॉपी हे। हाँ। मैं तोला पिए के कॉफी। जय सरस्वती मैया। ए गंगा। हाँ। ते कतिक पढ़े हस वो? मैं तो कॉलेज करे हूँ। कॉलेज? तो? अभी देखता हूँ कितना नॉलेज है। गंगा। क्या? ये हा कॉपी हे कि पुस्तक हे वो? अरे बेवकूफ, ये तो कॉपी है। ये कॉपी ताय रे गधा। ए गधा, तोर खानदान गधा। ते बिलवा, तोर खानदान बिलवा। अरे मरी कभी करा। मोर खानदान ला बोले पागल। माफ कर देव दाऊ जी। कहाँ रे भकमुड़वा? हाँ दाऊ जी। तोला कॉपी समझ में नहीं आ रहे? नहीं समझ आई तो ला रहे हो। अरे पढ़े लिखे कॉपी रे पागल। हाँ। ये बता। हाँ। चाय समझथस चाय? चाय? हाँ। हाँ, ओला जानथों दाऊ जी। जल्दी दो कप लेके आ रे। अभी लाथों दाऊ जी। गंगा बहन। हाँ भैया। अरे कॉफी तो नहीं है बहना। हाँ। पर चाय जरूर पीबो गंगा बहन। चलो कोई बात नहीं भैया। बैठ जा गंगा बहन। ये चाय गरम गरम। ए मंत्री। हाँ। ए का ले जात हस यार? दाऊ जी करा। दाऊ जी करा? हाँ। अरे देखा यार, पहले मोला चिखन दे। ए दाऊ जी। हाँ जी। ए ले चाहा। हाँ। ए ले गंगा, ए ले बने धरबे, एमे ढेंठा नहीं है। ए ढेंठा का हे रे? ए ढेंठा नहीं जाने। दाऊ जी। हाँ। अच्छा टेड़गा वाले रथे नहीं। हाँ। अउ खपखपा के धरथन, वही ला ढेंठा कथे वो गंगा। अरे ओला ढेंठा नहीं रे। हाँ। एंगल बोलथे, एंगल। एंगल का है, चाहे मंगल का है। हाँ, मन मोला ढेंठा कथन। ए बता रे दरोगा, ए चाय ला कोन लाने हे? ए चाय ला मैं लाने हंव ना दाऊ जी। ते लाने हस? हाँ। ते में चाय कहाँ रे साले? पी डरिस होही दाऊ जी, मैं भर के दे रहे हंव। अरे जूठा चाय। वाह रे पागल हो। ये दिस दाऊ जी। गंगा बहन। हाँ भैया। ये बता। हाँ। तोला कै दिन के छुट्टी मिले हे? भैया, मोला एक सप्ताह के छुट्टी मिले हे भैया। अब एक सप्ताह के छुट्टी में ते का करना चाहत हस? भैया, ये एक सप्ताह के छुट्टी में ना, मैं अपन सहेली साथ मिलना चाहत हूँ भैया। गंगा बहन, तोला एक सप्ताह के छुट्टी मिले हे, पर ये छुट्टी अपन सहेली के पास बिताना चाहत हस? हाँ भैया। गंगा बहन, अरे 2 दिन के समय निकाल के महूं ल दे सकथस गंगा बहन, ताकि धन दौलत, ये महल अटारी, ये फुलवारी, तोला घुमा सकों, अपन चीज के तोला पहचान करा सकों गंगा बहन। हाँ भैया। लेकिन जल्दी आबे ना। हाँ भैया। तो ठीक है, जा बहना। वाह भैया, तैं अपन गंगा बहनी ला ऐसे बोलत हस ना भैया। तो कैसे? लेकिन तोर गंगा बहनी के जाए के पहली एक बार गले तो लग जा भैया। वाह गंगा बहन, खुश रह मोर बहनी, खुश रह, लेकिन जल्दी लौट के आबे। हाँ भैया। तो ठीक है, जा बहना। बाय भैया। टाटा बहना, टाटा। ए गंगा। का? ए तोर बेग ओ। दे ना ता। अउ सुन ना, ओ टूरा से मिल के जरूर आबे। चुप पागल।